अरे जय कहा बाबा तोरे के खोजत रहनी हो कहाँ रहले लौकत ना रहले हो। अरे और लड़का के बात कहले रहले का भइल। अरे चाचा लइकवा नु आही वाला बारे यही बार हमरा से बात भइल ह उनु यही बार आई हसन बुझाई कब हसन लइकवा से बात भेल आही वाला सुबेरवा फोन करबी न तो कहवा से कि दोपहरिया तक आवे के तब आही वाला होई हसन लइकवा आई बुझल के माई बाप केहू ना आई। आजकल के नতুन फैशन के जमाना बाबे लइके आवत तरसन देखे बुझल हां आजकल तो फैशन चलल बा तो लइके आए देखी बात विचार होई तू देख लिया लइका के आ उहो देख ली हन लइका देख लिया सब बस बात हो जाई हमने आई लइका आज आही वाला बारो को फोन करत है। अच्छा ये बता बबुआ लइका रोका फोन कर तनी रुक तनी हम बतावत तनी। हाँ हेलो हाँ कब ले आवत तनी जा ना यहाँ सबे के इंतजार करत रहनी और वो लोग अभी तक कहनी ना। अच्छा बबुआ निकल के मन घर से कब के अच्छा पहुँचल हो ठीक बा बे हाँ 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 लइका आवत हवे अब कहला 10-15 मिनट में पहुंच जाई। ती पहले बता लइकवा करेला का लइकवा करेला का ई पूछा कि लइकवा का ना करेला चोरी डकैती दारू शराब बीड़ी सिगरेट गांजा कुछ हाथ नशा तंबाकू के तू बुझबे ना करेला बुझल। चलो ठीक है बटे हमरा तो लइके देख ले हल जा। हाँ आई लो देखो लइका आइए गइल आई हां ना का हाल बा भाई। ठीक बा आई बैठी नमस्कार। लइका बड़ा लागत संस्कारी बाटे छी मोट लइका में संस्कार के भरल बाटे कौन ना एकदम बड़ खानदान से होवस लइका के देखले से बाटे लइका। हाँ पूछ ली अभी लइका यही जे बावे जॉन पूछ ली एकदम अब आमने सामने के बात हो गइल बावे बाद में हमरा के दोस्त मत देम दोनों भाई काहे कि काल के दोनों जना रिश्तेदार हो जीवन खराब हो जाम हम अगुआ क बहु खराब हो जाला ना बबुआ नाम बात करत तनी। हां बाबू नाम का हटे अजय। अजय का करेला बस ये कुल बिजनेस बा अपन कौन चीज के बिजनेस ये गाड़ी ओड़ी चलता गाड़ी डांपर ये कुछ चलता ये कुल आजकल काम नहीं चलता एगो दूगो दुकान बा उहे कुल चलावे में बिजी बानी जा। चला ठीक है बाटे अब मालदार पार्टी बाबे जेसबिया के नाम बतैलो हो जेसपी के तो बताइए ना अभी जेसपी डांपर। हां दू गो जेसबी चलेली सन। और घर खानदान कैसा ना बाबू सब बढ़िया सब। खर खानदान के तो बारे में पूछबे मत करो आज तक ले केहू के रिपोर्ट नहीं है कि पुलिस थाना में गइल हो खसलो एकदम ना सही बात है जितना बात कहत ना सब सही है। बाबू झूठ का बोले के बाबू हमन के रिश्तेदारी हो गई नहीं जा रिश्ता होखे वाला बाटे हमन के 2 नंबर के कारोबार चलेला जानला बोले कप पे द हां एकदम 2 नंबर गांजा अफीम ड्रग्स के ये सब कंपनी के कारोबार हटे द हई तो कहला में बड़ा शरीफ खानदान आवलो। शरीफ खानदान हटलो नहीं जा जिला जवार में दम पूछ ली हो अब कहत तरह शरीफो बन जा कहत तरह के गुंडो डकैती बन जा ना कोई थोड़े ना हुए चोर लुका का बोले चोर लुका थोड़े कर नहीं जा। अब अपन कह देला तब हमनियो को सुना हमनियो का कोनो कम ना हमी जा। हां हमनियो के गांजा चार से डकैती जितना चोरी बने हमनियो के काम रहेला ठीक बा। अभी जाना करे केले काहे के बनी का है तारा के ना बतेला नी अगुआ ना जाना तारा बाबूजी भैया काहे नहीं ला हलो का है नहीं पता जेल में बाड़ा लो जेल में उ का है ओह नो मर्डर कइले रहला हलो मर्डर हां के कर यादव जी के चिन्ह तारा हां उनकरे बकरी के हां ना का हां कर जे का ऐसे ना मर्डर टेररिस्ट लिया होता रे हमरा घरे शादी करावे हां हम ही शादी ना करें हम ऐसा मर्डर घरे अपन लड़की के बियाह ना कराएं का अगुआ तू का कही काम निकले के आई रहला करे वो बात तू कर का अभी कह बात के लिए कर। रहले ह
ए बड़े तहने लगे तो गजब हम चाहत नहीं कि कुल बात तो के दुगो रिश्ता बन जा लइका लेकिन के जिंदगी सुधार जे तहने लगे बालो ही में लागल बालो तो तारा मने ऐसा ने मिलल ह हां दोनों जना तो उहे बालो तो काहे ने खलो कर ले जय का के कह दे हमरा घर से चल जाएगा, हम शादी बियाह ना करे। का हो मर्द काहे बियाह बेटी चोर तू ना ही तो सब शादी करी, तोरा में तो पूरा कमी बारे। का कमी लौका तो तनी ढंग से देख के बताओ हां हम सब पूरा सादा देख खइबे ले। करनी, तंबाकू खइबे करनी, गुटखा खइबे करनी, दारू पिएबे करनी, चोरी डकैती करते बने और कौन चीज कमी बा? इहे तो कमी बाटे। एकरा कमी कहल जाला। हां ऐसन दामाद अगर बतियो लेकिन खोजबा तो केहू के ना मिली, ठीक बा? हम तो अगुआ कहला ला ओइसे आगे रहनी देखे खातिर। कौन चीज के कमी बा हो? धन बा, दौलत बा, पैसा बा, गाड़ी बा, बंगला बा, और तारे का चाहिए? एगो तो खाली ये कमी बा कि एगो इज्जत नहीं है। इहे तो बबुआ, अरे वो मिल जाई इहे तो कमी बा तोरा में। तो मिल जाई ना, वो हम तो कहते बनी मिल जाई। कहिया मिल जाए कार जाए का हैसरा लिया गेल है लइका। गरीब बानी जा और धन दौलत हमनी के ना है, गरीब के इज्जत से बढ़ के कुछ ना होला। है तमाहा बेइज्जत बाड़ा से रे। तो मलदार पार्टी बचे तो मलदार पार्टी हमर घेवड़ा बाटे मलदार पार्टी, गरीब के इज्जत से बढ़ के मलदार पार्टी ना होला। देख लो तहनी लोग के ना एकदम आदमी ठीक नहीं खजा। हम चाहत नहीं कि इज्जत तोप ढाप के दूगो परिवार जुड़ जाओ, लेकिन तहनी लोग के ना सुधर बजा। डट मार दे के शादी करी रो करे से के कराई अपन लड़की, हम तो ना कराए अपन लड़की के शादी। ऐसा आवारा लड़का पियकर के जड़ी से आजकल के नहीं खेपियो तनी बोलो हम बेटी तो जा खोज ल दे मार अपना जैसन। हम तो खोजबे करम रे, हई लड़का के शादी हम ना करेम। तो कर आ खोज मिल जाई नु बढ़िया तो हमरा से कही हो। अरे करे में हो काहे टेंशन लेता रह? हमरो नहीं खे करे के तू खोजल हमरा से बढ़िया। का रघुआ ऐसा लेके ले कइबे ई तो बात कहू जैसे काउंट करके ले काइल बा। हां देखा लो का इज्जत से बात करी हमरा से इज्जत से। बहुत इज्जत से बात पहुंच गई काइल बड़ा तू हां। तारा बियाह करे के बाबे हमरा में नहीं खे करे के। तारा करे के बाबे हमरा नहीं करे के। तो दब नहीं करे के तो काम झगड़ा कर बा। तू जा का रे ते हमरा का बेइज्जत कर खातिर बोलैले बड़े। हां ऐसा अपन लड़की के बियाह करवा, ऐसा ना लड़का से एक अपन लड़की के जिंदगी खराब होखो। अरे इस तरह का मार भाई लोग चाहे कुछ भी हो जाई लेकिन दूगो ना ऐसान का परिवार में कबहू अगुवाई मत करी जा। ई सर्व बाद में अकेले जैसे तारा के थुरिया सर हम चाहनी कि इज्जत तोप ढाप के बियाह करवा दी, लेकिन ई सर्व दोनों भड़क गइल सन हमरे के थूर दिल सन। तो अगुवाई करे में बड़ी रिस्क रहेला, जे अगुवाई करेला नु उहे बुझेला। तो हम ये कहनू कि देखल अगुवाई करे से पहले नु सोच समझ लिहलो। हरदी दूध के व्यवस्था कोई के अगुवाई करे के चाही, न तो ऐसे ही थोड़ा बजा अगुआ लो बुझ लो। अगर जे उ तो सबे जानता कि शादी ब्याह में आटा जितना झूठ चलेला, लेकिन इतना मार पड़ेला ये ना पता रहल ह। पहला अगुवाई रहल नु, अब आगे से देखलो एक्शन। तो हाय गाइस, का हिंदी में बोले के बाबे भोजपुरिया में सुना लो। तो नमस्कार दोस्तों, हमारा नाम है जय और आप लोग देखते नहीं था जय का शो। तो बहुत दिन के बाद हम की वीडियो डालने बनी जा, कहाँ से कि बहुत कुछ प्रॉब्लम हो गई रहा हमारा साथे इस वीडियो ना डाल पाते नहीं जा, और मोबाइल से ही वीडियो बनल है। तो ऐसे कोनो बात नहीं है, आप लोग वीडियो देखनी है, अच्छा लागल है तो लाइक करी जा, और चैनल पे नतू मरी जा तो देखा जाए ना रेड कलर के सब्सक्राइब बटन वो करके दबा के चैनल के सब्सक्राइब करे जा। ये अच्छा लागल है तो देख लो, लाइक कर लो, हेंगा जन होई नु ओके लाइक कर लो, आ सब्सक्राइब बटन हेनिया होई ओंगा डिसलाइक होके मर दे। एने सब्सक्राइब बटन होई करके दबा के सब्सक्राइब कर दिया जा अगर चैनल पे नतू मरा जा तब। देख लो ऐसे तो अगुवाई कल बढ़िया बात है बुझाई ना, लेकिन बड़ी रिक्स रहेला बुझाई ना। तो का कहे जा, वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर करा जा, और शेयर कर जा दबा के, कहे से कि बहुत दिन के बाद वीडियो डाले बन जा। अब रेगुलर वीडियो डाले के तब तक के लिए मिले तो दूसरे वीडियो में। जय भोजपुरिया।
फायदा करी हो गरमी में